तो चंदन के प्रकार के? हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? ले लान। का नाम? का नाम? या। नाव कथो नाव, तोर नाव? चुनेश्वरी साहू। हाँ, ले अउ आबे भांची, हैं? हाँ, मोरो गिरहित ल बनाहूं त तो हाँसथो। इसने आय आंख नाव नी बताही त जय बोलाना झलो कम हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के, एती ल देख ना वो। ओला एती ल देख, अथवा अंते ल देखथस। वो चढ़ा के चल दिस, ओला देखे सौ का मतलब हे। है नहीं तो ओती ल देखत। हव, अंते ल देखबे ना तो आँखी बता देथे। काबर? ये करिया हे, एती छटक देथे अइसे। त सादा दिखथे, हमन समझ जथन, ये अंते ल देखत हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान कथा म रहा, अंते ल मत देख। शिव जी, हाँ, में अभिषेक करे लग गे, चंदन चार प्रकार के। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाथे काय? माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथो। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अउ ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही, पूजा पाठ करिस, अउ पूजा पाठ करके कांचा कपड़ा हे, उही घटोना म फेर आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, अब अइसे, अब हाथ ला धोए लग गे, गुलाल चंदन सब अर्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में प्रतिशोध हे, तिही च लइका बनाबे, हमू लइका बनाबोन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही कर घटोना में पुतरी बना दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माटी के पुतरी, हाँ, पार्वती मैया, हाँ, माटी के पुतरी बनाए। तुमन उसने घटोना में झन बनहू। गाँव के मन जान डारही नहीं, जीव छूटत ले मार डारही। हे नहीं, टोनही सुधी सीखत ददा कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन एक जगह गे रहेन भई, आज भी वहू चीज हे, भोरहा मत रबे। मंत्र तंत्र झलोक हे। हव, कमरछठ बरे, गाँव के नाम नी बतावं, घटना ल बता देत हंव, हे नी? कमरछठ में बला रहे सब माता राम गाँव भर के, अउ सगरी भरथे। कमरछठ के नी हो, मुड़ी ला डोलाव हो, नी रहो का तुमन उपास? कमरछठ उपास, त उहाँ सगरी भरथे, त गाँव भर के मन गे रहय, हे नी? अउ गे रहय त सब सगरी भरत रहय, त बड़े घर के बहू गाँव के, हव, ओ बहू हा माटी के डोंगा बना के एक झन लइका ल दे दिस, हव, जा वो पानी भरत तेमे ढील देबे कहिके। नावा बहू आहे ओहा, हे नी? उपास वहू ल जाना चाहिए, त नहीं, माटी के डोंगा बना दिस अउ लइका ल धरा के जा रे, ओ पानी भरत तेमे सगरी म ढील देबे कि, त माटी के डोंगा तौरही, कागज मागज के उफला जतिस, ओ माटी के तौर दिस, कहाँ के सगरी भरई, गाँव भर के भाग गई। हाँ, ओला पाटिन तक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के हमर कीर्तन रहा, गेन गा, अउ गेन तब माता राम मन सब भोजन वोजन परसत, तब पूछेन, उपास धास बने रहे दाई हो? कथे, "हव बबा, रहेन।" "सगरी वगरी भरे हो?" कथे, "कहाँ भरई गा, वो तो हमी मन भाग के आए हन।" कइसे होगे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे बबा, अइसे किहिस गा। माटी के डोंगा तउर गे, तहन भाग गे। हव, त काकर घर के? कथे, "काला बताबो बबा, बड़े घर के बड़े बात, हमरे गांव के बड़े गौंटिया घर के।" हव, बड़े आदमी घर के ओकर बहू ए, उही दे रिहिस कथे लइका ला, अउ जा ढील देबे किहिस। अब कोन कहाय, बड़े घर के गांव के बात ला दबा देन, सगरी ल नी पाटे हन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, रात कन कीर्तन होय बर तो होगे, कते न कते डोंगा चला हे ते ह, एकर नींद नी परे एकर। हाँ, मिही जादा हलाए हंव बबा, वो डोंगा ल मोरे डहर ढील दिही का कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे, अपन अपन जगह में काम आथे। हाँ, ले बइठ, पानी पियात हस, एको कनी तो प्यास ल थेम्हो, वो 2 घंटा खाली खवई पिए म समय निकाल देत। बने कथों में, हमन जग हवन कर सकथन, तपस्या कर सकबो, हरिचंद सही दान दे सकबो? नी सकन। त जतका बन पात हे ततका करो, कम से कम कथा के बइठत ले, कथा के सुनत ले 2 घंटा त कम से कम पानी ल त्यागो, त इहिंचो खवई बोजई। ले बंद कर, तोर डब्बा मब्बा ल। हाँ, वाटर ऑफ डब्बा, इसमें पानी कभी नहीं सिराएगा, किहिस। हे नी, बंद कर दे कनी। हाँ। सबो झन हमन, भई, एको कनी त अपन ए शरीर ल तपस्या म तपाओ। अरे, 2 घंटा कथा में बइठ जबे, तब वो तपस्या पुण्य हे, मैं बता देत। हाँ, त इहिंचो खवई पिए में जीवन। हाँ, दे दे, अउ मांगत हे, वो दे। वो डोकरी दई मांगत का? चलो, ताली बजाओ, भजन करो। हाँ, अंते ध्यान, अंते मत लगाओ दाई हो, कथा म ध्यान रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear मस्ताना, सांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत हे। हाथ ऊपर सब ल टांगना हे। कान्हा my dear मस्ताना। कान्हा माई, तुंहर छुट्टी हे का? खड़े होती कर। सबो ल भजना हे ददा, जेकर रहाव, सब ल ताली बजाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God, दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड, दीवानों का दीवाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया। एला झन देखो न वो, ए आघू के ल देखत हे, ए बिचारा जमात हे अपन, अइसे कहे। हाँ, कम से कम करत तो हे काम ला, तुमन तो कम से कम ताली ल बजाओ। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्री बना दिस, अब पुत्री बनाइस तिहीच लइका बनाबे, मन में प्रतिशोध हे ना शिव जी के प्रति। अब महूं लइका बनाहूं कहिके माटी के पुत्री त बना दिस, लेकिन प्राण कहाँ के डाले? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आदि देवता गणपति का वाहन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आदि देवता, वो पहिली के देवता हे। हाँ, पार्वती के ममता के सेती ओकर पुत्र बने हे वो। कइसे? नहीं तो पहिली के देवता हे, रामायण में प्रमाण हे। बालकांड दोहा नंबर 100, शिव जी अउ पार्वती के शादी होइस ना, त गणपति के पूजा करे हे ओमन। मुनि अनुशासन गणपति पूजेउ शंभु भवानी, कोउ सुनय संशय करे जनी, सुर अनादि जिय जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के अउ शिव जी के विवाह होइस ना, त गणपति के पूजा करवाय हे महात्मा मन। कइसे? हव, एकर पूजा करो महाराज। त पार्वती के बेटा हे गणपति हे, त दई ददा मन बेटा के पूजा करही? कइसे? अउ ओकर बेटा च कहाथस, त दई ददा के बिहाव होथे, त लइका पहिली लागे हे। अब सोच ना रे भाई, पहिली आदि देवता हे वो, पहिली के। अब पुत्र बनाए बर निवेदन करे लग गे, कोन? पार्वती मैया। आदि देव गणपति ला वाहन करत हे। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। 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 कोन नदिया ले जल मंगावंव? कोन नदिया ले जल मंगावंव? मछरी जीव उठारे ओला कइसे चढ़ावंव? मछरी जीव उठारे ओला कइसे चढ़ावंव? श्रद्धा के जल ला आजा हो गणपति महाराजा। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। ओ, आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। कोन नदिया ले, कोन बगिया ले फूल मंगावंव? कोन बगिया ले फूल मंगावंव? भौंरा जीव उठारे ओला कइसे चढ़ावंव? भौंरा जीव उठारे ओला कइसे चढ़ावंव? श्रद्धा के फूल ला आजा हो गणपति महाराजा। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। आजा, आजा, आजा हो गणपति महाराजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर गणपति महाराज प्रकट हो गे अउ प्रकट होइस तब पार्वती मैया निवेदन करे लगे, महाराज शिव जी, हाँ, अपन शक्ति से पुत्र बना दिस, त मोरो ममता ल ठेस पहुंच गे, ते मोर पुत्र बन जाते। गणपति महाराज उही पुत्री म समा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 साल के बरोबर लइका, गोरा नारा। माता, काय आज्ञा हे माँ? कथे, धर एक खंग ल ले अउ जाके गेट में खड़े रह, मैं स्नान करत हूँ बेटा। अब मोर आर्डर के बिना जबरदस्ती अंदर आए, उनका सर कलम कर देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।